रसूल अल्लाह तुझे तालीम ता कुर्बान वंजे। हाँ टे जणा दोस्त हो ना रेलगाड़ी के इंतजार में बिठा वो बिचे पहले आप होचे पहले आप होचे पहले आप तेरी गाड़ी निकली ट्रेन बिठा रहे गाड़ी वही कोईटा धकायो है उते बिठाए गाल समझो था ना यो निजाम सफर में निजाम हुजे घर में निजाम हुजे गाल्हाइण जो निजाम हुजे सुमण जो निजाम हुजे जेकरे तवा निजाम तहत हलंदा त तवा जे वक्त जी भी बचत थींदी जिंदगी भी तवा जी सुठी सोनी इज्जत वारी गुजरंदी। चो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह या अय्युहल्लज़ीना आमनू ए ईमान वारो लियस्तअज़िनुकुमुल्लज़ीना मलकत अयमानुकुम वल्लज़ीना लम यबलुगुल हुलुम मिनकुम सलासु मर्रात। नचे वो सुभान अल्लाह। हाँ सी लगो दो अल्लाह जो खिताब मोमिनन सा है ईमान वारन सा मुझे करीम रब जो कलामा या अय्युहल्लज़ीना आमनू ए ईमान वारो लियस्तअज़िनुकुमुल्लज़ीना मलकत अयमानुकुम तवाजे घर में जेकी तवाजा जेर दस्त हिन बानाया बानू खिदमत गुजार हिन वल्लज़ीना लम यबलुगुल हुलुम मिनकुम या जेकी तवाजा पारड़ा अञा जवान न थिया हिन बालग न थिया हिन उहे बार या तवाजा जेर दस्त या तवाजे घर जे खिदमत करण वारा टे वक्त तवाजा एड़ा हिन जो इजाजत वठण का सवा तवाजे कमरे में न अचने। तवाजो वो पुत्र तवाजी वा न्याणी जेका अञा बालग न थी आ हिकड़ो त नंढड़ो बारड़ो आ जेको गोद में आ उन्हें के मना काने हिकड़ो वो बारड़ो आ हिकड़ो उहो पुत्र जेको जवान थी वियो बालग थी वियो उन्हें जी गाल नाहे हिकड़ो एड़ो बार जेको सफा थन प्याक बचड़ो भी नाहे ऐं जवान भी नाहे पर समझ वारो आ सोच वारो आ। अल्लाह जो कुरान तो फरमाए त टिन वक्तन में जने तवा कमरे में हुजो त इयो पुत्र इयो बच्चो या न्याणी जेका अञा जवान न थी आ तवा का मोकल वठण का सवा तवा जे कमरे में न अचे। घर में नौकरियाणी रखी आ खिदमत गुजार बानो बानी आ हाने जेकरे तवाजे कमरे में उनके जरूरत पवे त रब फरमाए तो टे वक्त एड़ा हिन जे में बिना मोकल जे बिना पुछा जे तवाजे कमरे में उनन खादमा के अचण जी इजाजत नाहे तवाजे पुत्र के अचण जी इजाजत नाहे तवाजे जाल के अचण जी तवाजे न्याणी के अचण जी इजाजत नाहे जेसी तई तवा का मोकल न वठन। बगाल समझो टे टेम एड़ा इन केड़ा मिन कबिल सलातिल फज्र पेरे नंबर ते नमाज फज्र का अग में फज्र जी नमाज का अग में तव्हां जे कमरे में तव्हां जो जवान थियण का अग में जेको पुटड़ो आ वो तव्हां जे कमरे में न अचे जेसी मोकल न वठे तव्हां जी न्याणी तव्हां जे कमरे में न अचे जेसी तव्हां का मोकल न वठे। केड़ो पेरो टाइम फज्र नमाज का अग में सूरह नूर आयत नंबर 58 छाजे करे जो सुबह जो टाइम आ फज्र नमाज का अग में
पिरह फुटण वारो वेलो आ इहो टाइम केड़ो हुंदो आ जो मानू के निंड मां उठे तो केड़ी हालत में आजाल मुर्स पंजे कमरे में आरामी हिन खुदा जाने केड़ी पोजीशन में हिन ओचतो जे करे भली पुत्र अची वने समझदार आ दिसंदो बाबू हमारे केड़े हाल में नौकरियाणी आ खिदमत गुजारा उन्हें के बगैर मोकल जे अचणो नाहे छो त इहो वक्त मानू पंजे बिस्तर मां उठण वारो हुंदो आ फजर जी तैयारी कंदो आ जेकने उन्हें के गुस्ल जी हाजत हुंदी त गुस्ल करण जी तैयारी में हुंदो आ जेकने आबिद आ जे जाहिदा त इहो उन्हें जे जागण जो टाइम हुंदो आ इहो उन्हें जे इस्तगफार जो टाइम हुंदो आ इहो मालिक जे गा हथ खणी पाडाण जो टाइम हुंदो आ इन टाइम ते बियो को नंद से समझ वारो बियो को नंद से इन टाइम ते तू अकेलो वेही पंजे पुनल के परचाए पंजे यार के राजी करन देला आऊं पांदगी ची अगल पाई जैसे तो के मिन चुन साण मन्याई जैसे